सब हमरे के काम करे के पड़ताटे। बाबू के काहे का बियाह हो कइलन हम भलाई भी ना माई के रह रहती वो माई एल भी ना वो लागत है कि एकदम अपन लड़की में हमारा लड़की में एकदम अंतरे क के रख देले बिया कुछ नहीं के हमरा के जानत तानत कहले से भिंडी के सब्जी खाएगा भिंडी हेती इति फर बटे हम काहे के तोड़ जे हम ना तोड़म आई तो वे माई तोरी भइल बे त बतावा ना राती के सुना नहीं सुत रही त जानते से कि सुत गल बिया देखनी कि बाबू माई से का कहत रहन ना कि अभिलाषा के शादी हम खूब धूमधाम से करब हो उहे ना चढ़ौले बिया तबे ना हो ना तो 2-3 कट्ठा जमीन जौन बाटे 5 कट्ठा ओकर में 3 कट्ठा ओकर के दे दियन 2 कट्ठा बची तो अहन रही जा फिर हमार शादी में का दिहन जा हां हम बड़वान त हमार शादी के कुछ सोचते नहीं खन और अबे छोट में तो ओकर अबे सपना सजावत तड़न आवत तड़ी ना तुमको ना बारवा नोच के मरनी ना त फिर कही ना देखल तनी कि उनकर शादी होता कि हमर ना रही बासा ना बाजी बासुड़ी पहले उनकर क्या चाहत ना तो मन तो करते खाना ना हम बनते जोहर दे देती मर जात ना रही त ना ऐसे हमरा के दुख तकलीफ होइत रोज रोज खा के मोटा के पिला ना भइल बिया मैं हमारे दीदी भिंडिया तोड़ देली दीदिया तू हमरा के दीदिया कहतड़ी बता ना काहे के तोर दीदिया नहीं रे हां त भिंडी ना तूने माई मांगतिया मैं मांगते तो हम का करे हेने पहले तू हेने तो तू हेने आ माने कि बताओ कोना कम खातिर हमरा सब घरी मारत रहली काहे ना मारी रे हां तू हेती को बड़ी तोर हाई तो कम बाटे तोर शादी के सपना देखत हम जा हम बड़ बन जना बुझात नहीं खे तो ए दीदी में हमार का गलती बा हम ना कुछ कहिला तोरे तो मैं गलती बाटे रे तोरे तो मैं गलती बाटे तू जन्म ना ले रहती ना बाबू बियाह कर रहतन दूसर तो ना ऐसन को हमरा देखे के पड़ रहा दीदी तो हम का कही दीदी माई के तो हम समझेबे न कइला कि माई तोरा से प्यार कर के अभी भी हमारा आगे ना रहू ठीक बा ना अपन बहिन रहती तो ये तरी करतीस दीदी बता तू हुआ अपन बहिन रहती ऐसा ही करती तू अपन जाके माई के समझा के अरे माई अभी दीदी के शादी कर दे तब हमार शादी करे के सपना देखिए माई तो कहती न बड़ी कि हां बेटी के शादी कर तोरा के कहती सन हमारा के नहीं सक ठीक बा ना तोरा का सोच गलती बा दीदी सोच गलती बा हमार हां तू सिखाबी के सोच का कहतन हम जाने तो भगवान जी तोरा जाके बाबू से कह देना कि दीदी के शादी करना तो तोरा के जिंदा ना छोड़ ठीक बा ना ए भगवान ई दीदी के काहे नहीं के बुझात के हम का कहतनी मैं तो कहते रही एकरा सुने में गलती भइला मैं तो कहत रही कि पहले अपन बड़ बेटी के बियाह करब तब हमार होई काहे खाती भगवान काहे खाती ऐसा जिंदगी देला उठाइए ले तो एकरा सच भगवान उठाइए ले तो अब ना बहुत अदगुल एकदम पानी एकदम सर से ऊपर जाता है अब हमरा से बर्दाश्त नहीं खे होखत 4-5 दिन हो गए रोत ऐसा ही हमारा आगे आ देते ना तो दीदी कहते तौरी हमारे कॉलेज पर दाल दर तटे और रोज रोज इनके सपना रोज रोज एगो नया गुड़िया गहना है एक खातिर बनत तटे अहंकर चिंता नहीं खे पापा के कम से कम पापा के समझे कि पहल की लड़की हमारी है तो एक बारे में सोची वो तो माई के सहगौरा में एक बारे में सोचत हवन कौन उपाय लगाई का हम कही कि तो हम ही घर से निकल जीती कि तो ही माई निकल जाती बाप रे बाप ये कहाँ से आवाज आवता देखो तो की होवे कोई बा भैया चाची बहनी बाबा का कुछ दान पुण्य कर जा का हो बाबा प्रणाम प्रणाम आयुष्मान रोज रोज तो जन के मांगला बिना रहना जाला अरे का कहिया हमनी के साधु फकीर कुल मांगे खा के न जी न कुछ दान पुण्य कर बचिया कहाँ रहेला तू रोज रोज आ जाला अरे कहाँ रहल जाए जोगी के साधु संत के कोई घर दुआर ना होला चाहे साज तहे बयान बचिया हमारा पास वही ओकरे के दे देतनी हमरो बलाई खत्म हो जी आ जोगियो ना आवे जाए ए बच्ची कुछ ले आओ दान पुण्य करो कहनी ना बाबा एगो तो के ऐसन चीज दे चाउर के छोड़ा ना इतना धन वाली ही है नु ऐसन एगो तो के चीज दे तार गोड़ो दवाई खनो बनाई तके खियबो कर तके सब कुछ करी हां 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 अरे बचिया तू कावन दो ऐसन चीज बा ए छोटकी हर हर महादेव चाउर ले गया हे महादेव आज तो बहुत बढ़िया हमारा पाई आज ना आज बहुत अच्छा दिन बा आज चाउर दे देता बाबा के अच्छा बाबा नो दीदी आयुष्मान भव शुभ यात्रा नहीं बाबा मंगलमय रह बाबू ये बेटी ये तो हमारा संत के दे दहल दान पुण्य लेकिन ऐसा आशीर्वाद देम ना जुग जुग जिया हे महादेव छु जुग जुग जिया तोड़ा बुढ़ाऊ जकरा घर में जइबो तहरा के हम बोला के हम दिन त हमरा का आशीर्वाद ना देला एकरा के जुग जुग जिया त तहरा के ऐसन करम ना कि तू एकरा के लिया के जइबा अपना संगे एकरो के भीख मंगवई ये का कहत रे दीदी ठीक बा ना का कहतनी तो के देखले नहीं कि सन में टक मारत रहली त तू ए हां ए तो के बचिया जानत नहीं कि हम राती राती केकरा से बतियावेली साधु संत पर अछलंग मत अच्छा ना नहीं लगाओ देसन तू बाबा ना ओसने कहतन ठीक बा रुको अबे तारा तिरिया चलता सबके दिखाओ ना बचिया ए गांव वाला के आ बहु अरे का हला कर तू रे लेकिन
का तुम खला करत रे काहे करतनी हई देख ला इनकर रहन देख ला हम बहिनिया के आंख मारत रहन इहो बिया त आंख मारतिया ना बचवा ई महादेव को गांव में ना परंपरा चल देले बा कि साधु पर विश्वास नहीं करे के ऐसा ही भैया, के झूठ घटिया बोलत लागत है। हमरा के साधु भैया कहतड़ू भैया ई झूठ बोलती है एगो हम बात कही देख ई तोरा घर के हिया हम तो जानते नहीं ई हमरा घर हमर कुछ नहीं हिय कुछ नहीं है ना एकर हम जान गने आज से एकर हर रिश्ता तोड़ दहत हमके जरा तू ना ए भैया ए बचिया ऐसे मत कर ऐसा मत अत्याचार कर जाता तू का डिसीजन ठीक बा हम हम जा ना डिसीजन करब ना तो सब कोई हमरा के कही तू गांव वाला बाण तू समझता रह ना जब ई आंख मार देलस जब एकरा के छू देहलस हे तब एकरा से महादेव। बियाह करी एकर संग सत्य एकरा का रह के कोई पड़ी ठिकाना नु नहीं के सत्य है बचिया सुने ऐसे मत बना ई तो एक पर लिया जा प्रश्न है देख तो रोवतिया लड़की देख तो रोवतिया हां छुआ जरूर कुछ करने वाले ना भैया कलंकित मत कर कलंक मत लगाओ जा ऐसा साधु संग ए ससुर ठीक बा ठीक बा क्या खतरा मार क्या खतरा देख दे रे अली आ ठीक बा ये चाहत है चल सीधा सीधा तो जान तो भाई तू ये बचिया सुनो आजकल जमाना चल रहा भाई देखो बाबूजी के का हमनी संग क्या हमारे बाबूजी के जान कर हम कर शांत रहो जा। हमरा जाने की काजल से ज्यादा कलंक। तरह के विषय ना करवाए ए, दे शांत रहबो बचिया सुनो मुंह बंद करो काजल से ज्यादा कलंक लगाओ तो ना लेके सुनो हम लेके चल तनी एक बेटी का तमाम बना के तारा अरे बेटी के तमाम बना के मेहरा के मिलिया जो पहले हे महादेव। क्या होता चल। हां बचिया चल जा जा हमको जाते हे हाला ना प्रभु पड़े हे महादेव आ वतड़न जे बड़ा मुंह देखावे बहुत बढ़िया आज के दिन हमरा के बहुत याद रही ई भइल हमर जिंदगी के सबसे बड़ा कांटा हट गई अब हमार शादी हुई अब बढ़िया से हम रहब बड़ा खेत रुपया मार देत रह जाए जाके अभी माई से कहते कि तोर लड़किया भाग दे